हाणे तुंहिंजी तबियत कीअं आहे? ख़ुशि आई न? तो जहिड़े भाउ जूं दुआऊं हुजनि कुझु नथो थिए। अचे हे मां तुंहिंजे लाइ फ्रूट आंदो आहे, खा। पुत्र मूंखे माफ़ कजांइ, मूं तोखे ग़लति सम्झो। न मुंहिंजी मिठड़ीअ मर न, हर हर माफ़ी वठी मूंखे शर्मंदो न कर। ॿाहिरि पुटनि खां माफ़ी वठनि इहो सुठो नथो। ईअं सम्झ तुंहिंजी छिड़क मुंहिंजे दुआ जे बराबरि आहे, दुआ जे बराबरि आहे। ख़ुशि नसीब हूंदी उहा मां जंहिंजो तूं पुटु आहीं। अमर उहे ख़ुशि नसीब ॿिया न, असां ई आहियूं। तूं हिन जी माउ ऐं मां हिन जो भाउ। छो पुटु तुंहिंजो हिन दुनिया में केरु बि न आहे? न मां न, मुंहिंजी माउ खे त अलाह हयाती ॾे ऐं मुंहिंजो भाउ उहो त लखनि में हिकु आहे, हिकु। पोइ हू किथे आहिनि? उहे न न हिननि खे कुझु बि न आहे ॿुधाइणो, छो जो रिश्ता तुंहिंजे पलांत जी राह में रुकावट बणिजी वेंदा। थी सघे थो दुश्मन तुंहिंजा पलांत करण हिननि खे को नुक़सान पहुचाए। छा थियो पुटु? सोची छा थो? कुझु कोन मां, कुझु कोन। शेर जीव माण्हू आहे, इन्हें सम्झा सोलो न आहे। अलाह ख़ुशि करेसि, जिते बि हुजे ख़ुशी हुजे। मां ख़ुशि दुश्मन जे मातम ते ॾींदुसि, मातम ते ॾींदुसि। ॾिसी तुंहिंजी सुहिणी सूरत, ॾिसी तुंहिंजी सुहिणी सूरत ॾिसी तुंहिंजी सुहिणी सूरत माण्हू थिया मस्तान। तुंहिंजे इनी अलड़ जवानी ते आहे हर को मिठा हैरान। कई खोखर ते एहसान अलाए कीअं अलण चे अची। ओ ॾिसी मेंदी तुंहिंजे हथड़नि ते ऐं बर्फ भरियल अथई कपिड़नि ते सुहिणा सनम, हेड़े सुहिणा सनम ॾाढो थो ठही तूं रब जो कसम, रब जो कसम। ॾिसी मेंदी तोखे हथड़नि ते बर्फ भरियल थे भरियल छई कपड़नि ते सुहिणा सनम, हेड़े सुहिणा सनम ॾाढो थो वणी तूं रब जो कसम, रब जो कसम। नज़रुनि खां बचाई दी मौला, सुबुह शाम पियो घुरां दुआऊं मां तोला। ओ दुनिया जी नज़रुनि खां बचाई दी मौला, सुबुह शाम पियो घुरां दुआऊं पियो तोला।
रब खैर करे गोसवा न लगे यो खुट को अथम हायड़े खुट को अथम ॾाढो थो वणी तूं सुहिणा सनम सुहिणा सनम ॾिसी मेंदी तुंहिंजे हथड़नि ते भर्थ भरियल ॾिसी मेंदी तोखे हथड़नि ते भर्थ भरियल थई कपिड़नि ते सुहिणा सनम हायड़े सुहिणा सनम ॾाढो थो ठहीं तूं रब जो कसम रब जो कसम बासू बसी दोसू अमीर पीर ते थोड़ा करे छॾई अॼु अलण फ़क़ीर ते बासू बसी दोसू अमीर पीर ते थोड़ा करे छॾई अॼु अलण फ़क़ीर ते थी वियूं ईदूं तो उमेदूं पूरियूं कयम हायड़े पूरियूं कयम ॾाढो थो वणी तूं सुहिणा सनम सुहिणा सनम ॾिसी मेंदी तोखे हथड़नि ते ऐं भर्थ भरियल मेंदी तुंहिंजे हथड़नि ते भर्थ भरियल थई कपिड़नि ते सुहिणा सनम हायड़े सुहिणा सनम ॾाढो थो ठहीं तूं रब जो कसम रब जो कसम रावल खान पुरानी कहावत है घणे रमे घर न हले घणे मरते हर न हले तव्हां जैसे ताईं सलाम कयो तेतर है शेर दिल तव्हां जे लाशनि जा मुकाम फरीदो रहंदो रेस रावल खानड़ा वञाए थो दफनाए वठिजांइ पंहिंजे दातड़े भाउ खे वरी तो साईं ए जेकी टिनियूं मुठियूं अथई हिननि मां हिकिड़े खे कोन छॾींदोसाईं रही करी सघिन न कौन छॾियो अथव मां शेरदिल खे कौन छॾियो अथव हुनजो मौत मुंहिंजे हथां ते अथव मुंहिंजे हथां कौन छॾींदो अथसि कौन छॾींदो अथसि सुल्तान सुल्तान कंदड़ कंदड़ पंहिंजे माण्हुनि खे मोकिल वञ त चरियो रह हुनजे पोयां बि तो वञ जी बात जहाज खे छॾे काॾे हलियो
खबर बात है दुश्मनी लगी पे आप वो भगवत बोले दे कादे वही बत्ती तो बारन सा खेन तो आए बट संभाले खंगल उता कते जहाज के बचल हल या जहाज ले आलू घरानी थियो शेरदिल घणो थियो हाणे तुंहिंजो इंतज़ार कोन कंदासीं छो जो इंतज़ार जेरनि जो कबो आहे ऐं अॼु मां तो जरो ई कोन छॾींदुसि रेस नंढड़ा मां त चवां थो वापसि हलियो वञ अञा तुंहिंजे मरण जो टेम नाहे आयो वञ वञी ॿ टे ॾींहं जी ऐं पंहिंजे गुनाहनि में इज़ाफ़ो कर पोइ तोखे मिलाईंदुसि तुंहिंजे हरामी माइटनि सां अरे वञ चरियो नथी कर मुंहिंजे अखियुनि जे आॾो मां चरियो न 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 अरे चरियो ताईं जो वक़्त खां अॻु में मरण आयो आहीं मां चरियो न मां चरियो न शेरदिल तू पानी मौत की आवाज तो नहीं शेरदिल शायद तो के खबर ना मैं कैसे पुट्टा शेरदिल कौन मुके मां तो तुम्हारी मुके कौन कौन तोखे मां हिलाल करे छॾियां पर तोखे अञा घणा लाशा ढोइणा आहिनि चरिया मैं चलो ना मैं चलो ना मैं चलो ना तू चरियो हिकिड़ो चक्कर न पर 10 चक्कर चलो से चरियो मैं चलो ना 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 मानो मानो शेर दिल भला किथे मोला साईं शेर दिल की कोण अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम लखन वठा के 50 जरूर वठा तब मसी तो ठहराया चित्तो तो कराया
थोरो अर्ज़ु आहे मुंहिंजा ॿार स्टेशन ते वेठा आहिनि भाउ हिकिड़ो बिशरी तुंहिंजे मुंहं रे मुंहिंजो खीसो कटे खणी वियो पैसा सभु खणी वियो तूं त हाणे कोखा जो शहज़ादो हुई न भाउ अदा मूंखे जेका मदद थी सघई ॾे त मां पंहिंजे ॿारनि खे वठी पंहिंजे ॻोठु वञा भाउ अच्छा ॻोठ में हा खोड़ पैसा खोड़ ॿाहिरनि जे लाइ पैसा खोड़ ये वरी किराओ फुटो अथसि तुंहिंजी मस्जिद में सिर पवड़ा है अच्छा तूं फिल्मुनि में बि कमु कंदो आहीं न मां तोखे ॾिठो आहे यार हा हा मां पंहिंजो परस्तार आहियां तुंहिंजी ॾाढियूं फिल्मूं ॾिसंदो आहियां वो गिजनी है गिजनी हा हा बिस्मिल्लाह अल्लाह तोखे नेकी ॾे मोला तव्हां ते पंहिंजो रहम कंदो भला ड्रामा फिल्मूं ईंदियूं न तव्हांजूं हा ॾिसण यार तव्हां असां ड्रामा ॾाढा शौक़ु सां ॾिसंदा आहियूं ॿुधो आहे न महिरबानी कुर्ब अरे त यार ऐं इहो भाऊ जेका थो हीअ भला तव्हांखे मोटायां न वापसि कंदुसि हा नंबर ॾेई छॾियो नंबर जी का ज़रूरत कान्हे का पंहिंजा फाइलूं केॾी महिल ॿिए वारे मिल जाए त बसि ॾेई छॾिजे ऐं तव्हांजो ॿियो को नओं ड्रामो अचे थो छा सही में नई फिल्म अचे पई थी बाक़ी VIP फिल्म ॾिसंदासीं अलाह कंदो अगरि छॾे त सही छॾ में तोखां वठां थो इहो आख़िरत 100 पेती बबली कुर्फन वारी पेती सऊदी अरब मुलो दुनिया का पेती जरा बाबा सारा ठग जा पुट और तेरे तू ठगी मना ठग जा पुट ये 100 रुपया खयो थोन न वो हिनखे त परे कर सही आहे जी ॿार मुंहिंजा स्टेशन ते वीचारा परेशान वेठा आहिनि स्टेशन ते मुंहिंजो पार स्टेशन ते कमु हलो जल्दी कर हल ॿुधो त न न ॿुधणो न आहे अरे ॻाल्हि त ॿुधो न आख़िर त मैं ॿुधंदा न ऐं खणी न रे थकिजी पिया आहियो न हा थोरो लायो साह खणो वरी पोइ खणी हलो बस हा साह खणो जो ठहियल या माल पोइ हा हिकिड़ो मिंट स्टेशन ते हल जाए इंदा मश्किल न कर कोई पियल थस हल दस हा मश्किल न करी मां हुआ या दुनिया सकर आखिरत बा अचो अॼु हिकिड़ी गोली खाओ आखिरत में तव्हांखे 70 गोलियूं लॻंदियूं ॻाल्हि त ॿुध मुंहिंजी जे तूं मूंखां रुसी वएं त हिकु ॾींहुं मां मरी वेंदीसि मरी वञे उको ई मरी वञे पर मुंहिंजे पोयां न चयो न मां तुझे नाव जी मैं दिया ही रेशम तोखे कुछ कोन थींदो तोखे मरण कोन दिस कोन तो सा तोखे मरण गाला मुसा सुबेदार नहीं बैठा है यार गोठ में कुछ नहीं होने को भला पुलिस आए छा थियो आहे सुबेदार तव्हां ईअं सबुर कयो थाणे ते वेठा आहियो ॿियो ॾींहुं आहे अॼु मुंहिंजे भाउ खे या तव्हां इहो ॾिसण था चाहियो त असां मां को ॿियो मरी वञे पोइ निकिरंदो जेकॾहिं हीअ जाइ ते असां वारो यार साहब ख़ान हुजे हा त फर्ज़ में यारी न हलंदी पर सर जेकर इंसाफ़ करणो आहे
त यार खे पासे ते रखणो ई पवंदो आहे। ऐं सूबेदार तू जो शहर सां यारी पियो निभाई उनखे हींअर ताईं गिरफ़्तार न करे? यारी कानून जी सो भी कातिल सां बचा सुल्तान जिते कानून जी यारी कातिल सां हूंदी आहे उते कानून जे नाले ते दलाली कई वेंदी आहे। उते कानून जे हूंदे में लाकानून जो राज हूंदो आहे जेको आज़म खान जे हूंदे नामुमकिन आहे। रईस रावल खान तव्हांजो कंहिं में शक या न सूबेदार साहब रेस वेचारे त अॼु ताईं कंहिं बेज़ुबान खे बि हुश न आहे कयो त माण्हुनि सां वेर कीअं विझंदो? बाबा रेस रावल खान ऐं हुनजो ख़ानदान त हिन सॼे ॻोठ वारनि जे लाइ छपर ई छांव आहिनि बल्ब विसाए। त पोइ शेरदिल ॿारहं रेस तव्हां को खुटको न कयो त पोइ ठीकु आहे आज़म खान तूं बि कोशिश कर असां बि कोशिश कयूं था। इहो शेरू थींदो केरु आहे छो त रावल जो रवाज आहे रड़ नवाको हिकिड़ो ई धमाको। हे मुझा पाक परवरदिगार हिन पंहिंजे प्यारे जे सदके मूंसां मूंखे मुंहिंजो बचिड़ो मिला। मूंखे यकीन आहे त हू ज़िंदा सलामत आहे। मां जो यकीन ग़लत नथो थी सघे। मुर्शिद वाली लाली वो जो है जहान में बुटन खाग में वो जो मुखे पुत्र मिला वहां से नथी रहनी चाहिए नथी रहनी चाहिए। शेर पुत्र तू मां तुझो पुत्र शमन आहियां मुंहिंजी जीजा। हा मुंहिंजी मां तुंहिंजो पुत्र शमन आहियां जंहिंखे रेस नादर खान ऐं रावल खान मजबूर करे शेर दिल करे छॾियो। मुंहिंजी अम्मा मां ई तुंहिंजो पुत्र शमन आहियां मुंहिंजी पुत्र शमन मां जे साम्हूं रही करे बि मां खां परे रहे छो पुत्र छो? मां सोचो हो जॾहिं रावल खान जी हवेली खे वीरान कंदुसि तॾहिं तुंहिंजे घर खे गुलो गुलज़ार करण लाइ ही तुंहिंजो पुटु तुंहिंजे साम्हूं ईंदो अमर। इहो सोचियो हुउमि त ही तुंहिंजो पुटु तुंहिंजे साम्हूं ईंदो पर अॼु तुंहिंजी दुआ ॾिसी ऐं तुंहिंजी अखियुनि जा हे लुड़क ॾिसी ही पुटु बर्दाश्त न करे सघियो मुंहिंजी अमर न करे सघियो। तो पोइ हल अच मूंसां दिशान खे बि सचाई ॿुधा। न मुंहिंजी अमर न रावल खान अञा ज़िंदा है। बस पुत्र कानून के हथ में न खण। इस पुत्र मां तोखे वरी विञाइण नथी चाहियां। जो पाण खे कानून जे हवाले कर खड़ा थियो हाणे। न साहब जिन जो तू चङो मुड़स थी आयो आहीं उन्हनि जे लाशनि ते तूं मूंखे हथ कढण ते हीअं मां पंहिंजो पाण खे कोन गिरफ़्तार कंदुसि। उन खां अॻु में जो मूंखे तुंहिंजी गिरफ़्तारी जो वारंट मिले पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कर तो सां इंसाफ़ थींदो
ऐं ज़रूरु थींदो जेकॾहिं तूं हीअं गिरफ़्तारी पेश कंदे त मां कोशिशि करे तोखे घटि में घटि सज़ा ॾियां शेर दिल। पुट हिसाब सही थो चले। न मर न, ई साहब राग भाग रुग कम और अंजान। शेर दिल तूं मूंखे ग़लति थो सम्झी, मां न तुंहिंजे दुश्मन जो न, मां इंसाफ़ ऐं कानून जो हमदर्द आहियां। पुट मूं मां जी दिलि थी चवे त हिसाब तुंहिंजी भलाई लाइ पहुतो आहे। सचाई तुंहिंजी अखियुनि में ज़ाहिर आहे। अम्मा ई वॾेरनि जा माण्हू आहिनि, ई मूंखे उते हली ज़लील कंदा, तूं छो नथी सम्झी? मां चई पहिरीं अम्मा तूं हिन अंधे कानून खे नथी सुञाणी। मुंहिंजी अम्मा तूं सम्झ। तुंहिंजी इहा मर्ज़ी आहे त भली, तूं चई थी त ही तुंहिंजो पुटु मरी वञे, ठीकु आहे, हल साहब। वाह जी खबर नहीं है माना तो यो शेरू दिलड़ो रोशुअ जो पुट ऐं हो यो छोरो न जो भावा ऐं वा पोड़ी उनजी मावा। तो पोइ बाबा साईं उन छोरे सां गॾु उनजी मां खे बि हिते था दफ़न कयूं। बाक़ी रहियो शेर दिल, उन जो कम पाणे कानून कंदो। न भोतारा शेर दिल वारी फिल्म वरी बि तव्हांजी गिचे में पवंदी, छो त सूबेदार आज़म खान उन पोड़ीअ सां वाइदो कयो आहे त तोखे इंसाफ़ मिलंदो, भलो बि विसाए। भोतारा इंसाफ़ थींदो मतलब त शेर दिल कोर्ट पहुचंदो, ऐं जेकॾहिं शेरू कोर्ट पहुतो न त छिकताण असांखे बि थींदी। जावेद समझी तो न? समझी आसी चाचा साईं, ये शेर दिल कोर्ट कौन पहुचंदो? ओ ये छो त रावल जो रवाज रण नवाको हिकड़ो ई धमाको, हिकड़ो ई धमाको। शाहनवाज कर खबर किया पैर भरे आयो है? इस रावल खान है शेर दिल तुझो दुश्मन न पर असांजो भी दुश्मन है, ऐं उन जो खात्मो असां गॾिजी करे सघूं था। सुठो थियो जो सही वक्त ते आहे। हिन शेरूअ खे त हाणे असां सभई गॾिजी मौत ॾींदासीं, छो त रावल जो रवाज आहे नवाको, हिकड़ो ई धमाको, हिकड़ो ई धमाको। तू तो असांजो सब कुछ आहीं, तुंहिंजे मथां हज़ार जानियूं कुर्बान, पर ॾुख हिन ॻाल्हि जो आहे कि दुश्मन जे मुक़ाबले करण असांखे देर ॿुधाई देर। रावल खान सिर्फ़ तुंहिंजो नालो खण, नालो, बाक़ी ज़मीन खां वठी आसमान ताईं शोला ई शोला ॾिसंदे, शोला।
हाँ रईस तव्हांजे हिन गुलामनि खां चुक थी वई आया जो असांखे चवण जी तकलीफ़ ई न कयव। तव्हां मुंहिंजूं ॿई ॿाहूं आहियो ऐं ॿाहूं इंसान तॾहिं इस्तेमालु कंदो आहे जॾहिं पाण जहिड़े में लहे। पहिरें मां चुप न ई लाहोसि जो मूंखे दुश्मननि जी ॼाण न हुई, पर हाणे मूंखे हुनजे अबनि ॾाॾनि जी ख़बर पइजी वई आहे। अरे बाबा जोगी भाउ ॼण त कमदार जो कमु आहे बाबा। छो था मुंहिंजे पेट ते लत जो बल्ब विसाए। रेस त पोइ असां लाइ छा हुकुम आहे? तव्हांखे सिर्फ़ एतिरो करणो आहे जीअं नांग बि मरे ऐं लठ बि बचे। मतलब त असांजे दुश्मन शेरूअ खे पुलिस जे चुंगल मां ईअं आज़ाद कराइणो आहे ईअं लॻे त शेरू धाड़ेलनि जो साथी आहे ऐं पोइ शेरूअ जी आज़ादी शेरूअ जो मौत बणिजी वञे। मौत। वैसा तूं बेखुटको थी पंहिंजूं जागीरूं संभाल, बाक़ी तुंहिंजे निंड फिटाइण वारनि जूं अखियूं हमेशह लाइ बंदि थी वेंदियूं। तव्हां शेरूअ जूं ॿई अखियूं पूरे छॾियो। मां हुनजे ॿिए खानदान जा लाश वञी दफ़नाईंदुसि, छो त रावल जो रवाज आहे। नवाको हिकिड़ो धमाको हिकिड़ो। अमा ही तो छा कयो? सालनि जे इंतज़ार खां पोइ हथ आयल पुट खे बेरहम समाज हवाले करे आई आहीं। जेकॾहिं हू तुंहिंजो भाउ आहे त मुंहिंजो बि पुटु आहे, मुंहिंजे जिगर जो टुकड़ो आहे। हेलो हेलो दिशा। केर? शिमाला? दिशा दिशा ने मूंखे मारे छॾींदा। मां तो साले कीअं राब्तो कयो आहे। अच दिशा मूंखे वठी वञ। अच दिशा अच। मरी वञ, मरी वञ। छो तुझे ज़िंदा रहण या मरी वञण सां कंहिंखे को फ़र्क़ु कोन थो पए। छो जो तुंहिंजो ॾोहो इहो आहे तूं रेस रावल खान जी थी आई। हेलो हेलो शिमाला हुई छा पई चवे पई त मां हिते मरी वेंदसि, मरी वञे ते में असांजो छा? छा चई? मुंहिंजी नो हुन ज़ालमनि जे हथनि में मरी वञे? न मरंदी शिमाला। नंढड़े लाकुर खां वठी तुंहिंजी अखियुनि में तुंहिंजी हर ख्वाहिश खे पढ़ंदी आई आहियां। मूंखे ख़बर न हुई पुट तूं हुन सां एतिरो प्यार कंदो हुई। तुंहिंजी प्यार जी ताक़त दुनिया जी हर दीवार खे त्राहे पट करे छॾींदी। वञ पुट, हिन मां जी दुआ तोसां गॾु आहे। वञ वञ मुंहिंजी नौह खे वठी आ। अम्मा
कसम खाना जंहिंजे था मारियो। जुरत जी तारीफ करनी पवंदी छोरा। तुझी बेहया जो को मिसाल कोन जनाब तहां पुलिस करो क्यों? माई जबल शेर दिल जे पोया वींदास हैं। ठीक आ जोगी ये थी तो आयो बुनाई रोशन नांग जान जेजो मौत मुंह कयो रावल खान छा हां मुंह न के मौत न हो मुंह छोता न रावल खान सा बगावत कई रावल खान जे उसूलन सा बगावत कई तुझे भा शेरुअ जो भी कम तमाम थियो बाकी रहियल आहीं तूं ऐं तुंहिंजी पोटी मां उन जो अंजाम अहिड़ो कंदुसि मां अहिड़ो कंदुसि जो ई ॻोठ वारा यादि कंदा। चाचा न छोरे जो सिर लुड़ी ॻोठ जे चौक ते था टंगियूं। हाँ ता हाँ सही थो चई जे ॿियो को बागी असांजी हवेली ने नजर न खड़े होता रही है कम पूरो करी से बलब विसाए तोखे मरण जी ॾाढी जल्दी आ छो त तो शींह जे वात मां खाधो कढण जी जुरत कीअं कई। तहां शींह न बगैर आयो बगैर तहां हिन दौर जा फिरौन आयो। अज तहां जे ताबूत में इंतकाम जा किला आंदा तहां जे जुल्म जो किताब बंद थियण वारो आहे। रेस रावल खान बंद थियण वारो इन खां अॻु उन किताब खे मां बंद कंदुसि मां उन जे आख़िरी बरकत तुंहिंजे भाउ जो तुंहिंजे मां जो दास्तान लिखंदुसि मौत जो दास्तान। रावल खान जिन पुटन सा मां जी दुआ गद हुजे अरे उन्हनि खे तो जड़ा पलीत कुछ भी नथा करे सघनि।
थीड़े चाहिए गोली रावल खान असा पहुंच जाऊं घबरा ना अपन जो ख्याल करते हैं ये तो वर्णन जुड़वा इतना तो गोली लगी थी बंजुड़े सुबेदार आजम पे पहुंचियो आज जो कमदार मरी हुए मात गरीब मानू तो वही भजा बे मुख्य बंदूक छो है पुत्रा मु तुझे करो न कयो मुखे के डॉक्टर चो तो के रक्त जी जरूरत था छा करे तने इहो रत वयो चंगो आ छो जो इहो रत तुंजो न उन्हनि गरीबनि जो आ डाटा भाई दिशान पुत्रा मुखे माफ कर मां वडरे दे चवा ते ये कयो मुखे माफ कर माने वना मुखे माफ कर बच्चा खबर आ तू वडेरे सा भांगे भाईवारा ही हर कत्ल में
हर डोह में बराबर जो हिस्सेदार आहियूं। तो चो मरण लाज़मी आ। चपले ये चौकी की जिंदगी चाहिए तो हथियार फटिका गाडे रेस फुटबॉल आंगर वती तो डब्बा जी तो अज मां तुझो अहिड़ो त हशर कंदस जेके भी ज़ालिम आहिनि अज ॾींहं खां वठी तोबहूं करे भॼी वेंदा। जेकॾहिं हाणे गोली हणण जी कोशिश कई न त हिन तुंहिंजे भाउ जी खोपड़ी उॾाए छॾींदासीं। नादा अच्छा ॾिने वॾेरे खे इन सां त ॾाढा ज़ुल्म कया आहिनि। बाबा साईं खे मारियो अथई। बकवास बंद कर। ए सोची छा तो शरदल शेरदल हथियार चाचा संजय वाले कर मैं तुझो भाउ मोह पिया दो। नवाज़ मुझा बात खारसा कर छा ख्याल आहे तुंहिंजो? हाँ सुट हिन मुझे बाबा साईं खे मारियो अज हिन खां पलां थो चढ़ाए। न मारो मैं भाग
उत्ते तो आई तो चाहे समाज दुआ करनी जाए मरना नहीं उत्ते भाग जा उत्ते कौन थंदुई जो तो रावल जो रवाजा रण नवाको हिकड़ो ही धमाको Mungkin mar. चरिया मचना तुझो पी रावल चरियो तुझा भाई चरिया तुझा सोट चरिया तुझो सजो खानदान चरियो मचना अज मां तुझा इन हथन सा आंटा कढंद से फफड़ा कढंदो साईं
चवंदो इन रावल जो रवाज रड़ न वाको हिकिड़ो ई धमाको हाणे हिकिड़ो धमाको न रहंदो न वरी रड़ रहंदी मां तुंहिंजी या काकड़े मां ज़ुबान ई कढी छॾींदुसि ठीक ताई मां ठीक आहे पर मुंहिंजा भाउ मूंखे तुंहिंजो वॾो ख़्यालु हो जे तोखे कुझु थी वञे हा त अमर खे कहिड़ो जवाबु ॾियां होरे ॾिस भाॼाई तुंहिंजो इंतज़ार बि थी करे वञ मिलीस निशान तू देखता ही ना हाँ निशान शेरदिल पंहिंजो पाण खे कानून जे हवाले हाँ मां कोशिशि कंदुसि तोखे घटि में घटि सज़ा अचे छो त तो बेगुनाहनि जो खून नाहे कयो तो ज़ालिमनि जो खून कयो आहे ज़ालिमनि जो जेको कानून खे कमु करणो हुयो उहो तो करे ॾेखारियो आहे शेरदिल तोखे गिरफ़्तार करणो पवंदो छो त कानून जूं कुझु मजबूरियूं आहिनि